मोर खेती खार रुम झुम, मोर पायल बाजे। देवता बहुत पुराना देवता हे, परंपरा चले आथे। जेमे नांग देवता विराजमान रहिथे हमेशा। अच्छा, हाँ। तो हमन धान लगाए, धान बोए के पहली हमन पूजा पाठ। मैं ह ज्यादा करके ना 6 साल से हो गए जैविक खेती करता हूँ। जैविक खेती ना? जैविक। ते बढ़ोना वाला अभी नहीं स्टार्ट हे कि बहुत दिन से? नहीं, पुराना से। पूरा धान में हूम देथन नहीं गा। अच्छा। हाँ, चढ़ा। सूरजा। सूरजा नाम हे। हाँ। कौन सा कास्ट हे? साहू। कुमकरम साहू। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। संगवारी हो, आज हमन ह छत्तीसगढ़ के जो धान पान लुवाए के बाद में लास्ट में बढ़ोना होथे, अउ का चीज ला बढ़ोना कथे, तेला आज हमन ह संपूर्ण जानकारी देबो संगवारी हो। तो हमर बीच में हे हमर दाई, का नाम हे दाई तोर? सूरजा। सूरजा नाम हे। हाँ। कौन सा कास्ट हरस? देवांगन। देवांगन हरस, सूरजा देवांगन, है नहीं? त बढ़ोना काबर करथे? काबर धान पान लुथन त बढ़ोथन आखिरी में। आखिरी में? ओला धान पान लुए के बाद में, है नहीं? लुए के बाद में, हाँ। ओला कथे बढ़ोना? बढ़ोना। अच्छा। त धान पान पूरा लुआ गे हे? हाँ। त ये आगी भूगी ये का हे? ये हूम जग देबो। हाँ। मुर्रा हे, गुलाल हे, नरियर हे, सब दिया बत्ती सब जलाना हे। अच्छा। दूध हे, हाँ। दूध ला चढ़ाथन। अच्छा। देवता धामी ता। ते मुर्रा का चीज बनाने हे ला? मुर्रा, हाँ। धान में हूम देथन नहीं गा। अच्छा। हाँ, चढ़ाथन। चढ़ाथो। एकर बाद में सब प्रसाद पाथन। अच्छा, घरो घर में? बनिहार अनिहार सब आ रहे तहूँ लेकर, हाँ, है ना? सब झन, हाँ। तेला के एकड़ खेत हे? हाँ, 10 एकड़। 10 एकड़। हाँ। तुम मन पूरा लुए हो? हाँ, सब झन लुए हैं। काकर घर के हरे? हैं? काकर घर के? काकर घर। के के साहू। के के साहू। असोगा। असोगा। तो संगवारी हो, अब देखलाथन हमरे तीन झन अभिन तो काम करिया मन मिल गए हे, अउ बाकी झन मन तो अभिन पूजा पाठ में तैयार हवे, तैयार करत हे तैयारी, काबर कि अभी बढ़ोना कथे छत्तीसगढ़ में संगवारी हो, धान पान लास्ट होए के बाद में बढ़ोना चालू हो जाथे। तो बाकी जानकारी तो हमर सूरजा दाई दे डरिस हे, अब हमर पिंकी दीदी भी आहे अउ साथ में पटेनिन भाभी भी आहे। तो ये देख सब काम हम करे थे, तो अउ बाकी जानकारी पूछथन संगवारी हो कि कब से यहाँ के दिन लग गए 10 एकड़ लुआ, तो उ बढ़ोना का चीज बर अउ कब से परंपरा चालू हे, तेला हमर पिंकी दीदी से पूछथन। त दीदी नमस्कार। नमस्कार। ते बढ़ोना वाला अभी नहीं स्टार्ट हे कि बहुत दिन से? नहीं, पुराना से चालू पुराना हे। पुराना सियान मन से चालू हे। हाँ, हाँ। त बढ़ोना मतलब सियान मन ह मुर्रा उर्रा ये देथे त, हाँ। बढ़ोना कथे, है नहीं? हाँ, हाँ। ये बढ़ोना ला ये बनिहारे मन भर से खाथे कि पूरा सबो डहन सब घर सब गांव भी बांटथे, घरो घर बांटथे, आड़ा पड़ोस के सब ला बांटथे, अच्छा। नितार के। आ जाना। तो एमे मतलब बढ़ोना हे, अब अभी लास्ट दिन हरे आज, है ना? हाँ, हाँ। लास्ट दिन हरे, ओकर बाद बढ़ोना हे करत, है ना? हाँ। तो एमे अउ का का पूजा पाठ करथे, का हे करथे तेला? गुलाल लाहे, दूध चढ़ाए बर लाहे, हूम जग लाहे, मिक्सचर लाहे, मुर्रा लाने हे, लैची दाना हे, मिठाई हे, अउ सब चीज लाहे। अच्छा, हाँ। फूल पतरा सब लाहे। आजा, आजा, आजा। तो बाकी हमर अउ हमर बाबा जी से पूछथन। नमस्कार गा। नमस्कार। ये खेत आपे मन के हरे ना? जी, हाँ। आप मन के नाम, शुभ नाम? कुमकरण साहू। कुमकरण साहू। असोगा वाले। अच्छा, असोगा वाले ना। एक एकड़ खेत हवे आप मन के? 10 एकड़। 10 एकड़। 10 एकड़ एके झन आपे मन के हरे ना? हाँ, मोरे नाम से है। अच्छा, तो एमे धान पान तो ए साल बहुत ही अच्छा दिखत हे, तेमे का का खाद उपयोग करथे, बताहू? मैं ह ज्यादा करके ना 6 साल से हो गए जैविक खेती करता हूँ। जैविक खेती ना? जैविक में। अच्छा। हाँ। अउ एमे मतलब गोबर ओबर भी सब? गोबर ओबर, गौमूत्र, है ना? और तो जीव अमृत वगैरह डाल के ये सब करता हूँ मैं। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। तो आज लास्ट दिन हरे बढ़ोना, है हाँ, नहीं? हाँ, लास्ट। तो बढ़ोना होवत हे तो पार्टी आर्टी चलबेच करही। हाँ, पार्टी रहिथे ना। हाँ, हाँ। हाँ। तो बढ़ोना में का का हे, का का हे करत हे ते? ए, मुर्रा उर्रा हे, इलायची दाना, मुर्रा, हाँ। नारियल हे, हाँ, हाँ। और केक वगैरह, अच्छा, हाँ। केक वगैरह, मिठाई हे। ये आधा धान ला काबर छोड़ दे रथे? ये आधा धान ला ये बढ़ाना हे करके, बढ़ोना हे। बढ़ोना में छोड़े जाथे। त ये मन ला पूजा पाठ होए के बाद ना, ये मन ह ये करके ले जाही, अच्छा, काट कुटा के। मतलब एक कमैया मन ह जो आए हे, हाँ, ते मन ह उनकर हे। लास्ट में ओकर हरे, है नहीं? उनकर हे, ले जाथे। ओला ले जाथे। हाँ। ओला मतलब घर के मन ह कोई मना नहीं करे। हाँ, हाँ, हाँ। ओकरे हरे, ओकरे। वही काम करत हे तो ले जाथे, ले जाथे, हाँ। तो एमे देवता भी आबी बोला? हाँ, देवता बहुत पुराना देवता हे, परंपरा चले आथे। हाँ, हाँ, हाँ। एमे नांग देवता विराजमान रहिथे हमेशा। अच्छा, हाँ। तो हमन ह धान लगाए, धान बोए के पहली हमन ह पूजा पाठ करथन। नरियर, अगरबत्ती और दूध वगैरह चढ़ाथन। हाँ, मतलब कोनो प्रकार के अगर गलती हो जाही त क्षमा कर क्षमा कर देथे। हाँ, हाँ। और धान लुए के पहली भी देथन हमन, अच्छा। पूजा पाठ करथन। हाँ, हाँ, हाँ। नरियर, अगरबत्ती, हूम जग देत रहिथन। अच्छा। हाँ। तो बहुत परंपरा वाला परंपरा है, कई पीढ़ी से चले आत है। अच्छा, हाँ। हाँ। तेमे खेती में का का, जैसे धाने भस के खेती करथे? धान है, धान के खेती तो होथे, हाँ। ओकर बाद चना है, गहूँ है, लाखड़ी, सरसों, राहेर, ये सब होथे। सब होथे ना? हाँ, हाँ। इतना पूरा 10 एकड़ में पूरा सब होथे, पूरा, पूरा। तो संगवारी हो, ये तो रहिस बढ़ोना वाला वीडियो। तो हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस, तेला लाइक कमेंट में जाके जरूर बताहू। मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर खेती खार रूम झूम, मोर पायल बाजे। ये देख, पायल ला लान। पायल ला लान। हाँ, ले, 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 चल, ले, चल, ले। ले चलते हैं। हो गया। ले तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।